जयराम जी की। भावनगर गुजरात का यह स्थल नौजवान सिंधी सेवा मंडल ग्राउंड, इसी ग्राउंड में स्वामी लीलाशाह महाराज जी ने 70 के दशक में सत्संग किए थे और भावनगर की जनता को अपने सत्संग से मालो माल किया था। आइए देखते हैं आज की वाणी। जयराम जी की। दिनांक 10 फरवरी, स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है दैवी गुण। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि स्वयं को स्वप्न में बुलाकर बैठते हैं, जब जागते हैं तब जानते हैं कि मैं तो इस सपने का दर्शक था। यह संसार और शरीर बदलते रहते हैं, बादलों की तरह आएंगे जाएंगे। जयराम जी की। विद्या वह जो कंठ यानी कि याद हो और पैसा वह जो गांठ में हो। जिसमें दैवी संपदा के गुण हैं, वही मोक्ष प्राप्त करेगा। योग, तप, मंत्र आदि से मन शुद्ध होता है, तत्पश्चात ज्ञान होगा। मोक्ष का एक उपाय आत्मज्ञान है। जयराम जी की। बुरे संग से बचिए, संतों का संग कीजिए। संत वे हैं जिनके कर्म सत्य हैं। उन संतों के संग से आपको चार पदार्थों धर्म, अर्थ, काम और मोक्ष की प्राप्ति होगी। जयराम जी की। तारीख़ 10 फेब्रुवरी, स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे दैवी संपदा गुण। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त पाण खे सपने में बुलाए वेठा आहियूं, जॾहिं जाॻूं था तॾहिं ॼाणूं था त मां त हिन सपने जो ॾिसंदड़ हुअसि। ही संसार ऐं शरीर भुलिजंदा रहंदा, बादलनि वांगुरु ईंदा वेंदा। जयराम जी की। विद्या उहा, ज्ञान उहो जो कंठ हुजे ऐं पैसो उहो जो ॻंढ में हुजे। जंहिं में देवी संपदा गुण आहिनि, उहो ई मोक्ष खे पाईंदो। योग, तप, मंत्र वग़ैरह सां मन शुद्ध थिए थो ऐं पोइ ज्ञान थिए थो। मोक्ष जो उपाउ हिकु आत्मज्ञान आहे। जयराम जी की। बुरे संग खां बचो, संतनि जो संग करियो। संत उहे आहिनि जिन जा कर्म सत आहिनि। उन संत जे संग सां तव्हांखे चार पदार्थ धर्म, अर्थ, काम ऐं मोक्ष जी प्राप्ति थींदी। जयराम जी की। ओ लीला शाह दया जो सागर, ओ लीला शाह दया जो सागर, ओ मुंहिंजो साईं दया जो सागर, ओ मुंहिंजो साईं दया जो सागर, ओ मूंखे भरे ॾींदो प्रेम जी गागर, ओ मूंखे भरे ॾींदो प्रेम जी गागर, हो जी हो। ओ लीला शाह दया जो सागर, ओ मूंखे भरे ॾींदो प्रेम जी गागर, ओ ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, ओ ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर, ओ मुंहिंजा बाबल, ओ मुंहिंजा साईं, ओ मुंहिंजे साईं में अहिड़ो जादू, ओ मुंहिंजे साईं में अहिड़ो जादू, ओ लीला शाह।